जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन अरा ओलगदन। तो नाम इन्ना कुँड़ुख़ मेन्ता एरोत, इया हुरमी मेन्ता मिक्सिंग रई भइयोर संगी बगर। और इसन 1423 नंबर रई, तो 1423 ती नाम 1485 गूटी मेन्ता एरोत, यानी नाम टोटल 60-63 गो मेन्ता एरोत। तो निमा गे एन्देर नन्ना रई, ओन्टा कॉपी कलम लेके ओक्कना रई, अरा निमा गे भी एरना रई कि 60 गो मेन्ता नू एम्है एवंदा दव मनी, अरा एवंदा मलदव मनी अदिन। अगर 60 नू 55 या 50 तक नीम दव नन्दा चिदर, सही नन्दा चिदर, होले अख़ना ले होना रई कि हाँ, एम्है तैयारी रई से दव रई, बढ़िया रई। है मला, जेएसएससी सीजीएल गुट्ठी नू जे अब इबड़ा अगर मेन्ता मेंजा होले, एकदम हुरमी नीम दव ननो चिओर, सही ननो चिओर। तो गुचा नाम ओरे नन्दत, अरा एन और भी भइयोरिन तेंगदन चिदन का एका भइयोर अगर ओन ओरे ती नम्है गने रअनर, वीडियो नू बंचका रअनर, अबड़र हुरमी वीडियो नू डालदन अदिन एरनर, होले अबड़र गे तो हुरमी इबड़ा मेन्ता एकदम सेब्बा लग्गो, आसान लग्गो है मला। और शुरू बार नेकिम बाचोर तो अबड़र गे तनी सुना ओत्था लग्गा ओंगी। लेकिन फिर भी इन्ना तनी सुना सेब्बा सेब्बा हनी मेन्ता रई। तो निमा गे 60 नू कम से कम 55 गूटी दव नन्ना रई है मला। तो गुचा नाम ओरे नन्दत, और नीकिम पुना रअदर होले लाइक सब्सक्राइब ननके, और भी संगी बगरिन गुसन शेयर ननके। तो ओरे नन्दत 1423 ती चुब्बा, इसन एन्दरा बाचकी रई सब एरा मइय्याँ कुँड़ुख़ ती हिन्दी नू तर्जुमा नना, यानी इसन रई कि कुँड़ुख़ नू टूड़का रई, अदिन हिन्दी नू अनुवाद नन्ना रई, अद एकासे रई, एकासे मतलब दव रई के मलदव रई, अदिन तेंगना रई। तो 1423 नंबर नू नम्है मेन्ता रई, का चुम्बा तोड़न नू नली। तो चुम्बा, चुम्बा मने एन्दरा मना लगी? तो चुम्बा मने मोर मना हेलरकी रई। ई तोड़ा नू नली। तो इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो? तो इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो? नीम भी मन्नू घोख नन्ना रई निमा गे भी। तो इदी गही हिन्दी और दव उतारा नम्है मनो कालो, मोर जंगल में नाचता है। है मला? एन घोखदन कि इद शुरू ती नम्है होरमा गही, होरमा कुँड़ुख़र गही दव मंजा होतन। 24 नंबर एरदत, उल्ला माखा नलख नना। इदिन नाम हिन्दी नू एन्देर बओत? तो एन ऑप्शन बअदन चिदन, दिन को काम करो, दिन रात काम करो, रात में आराम करो, रात दिन खाओ। तो 24 गही एन्दरा दव उतारा मनो कालो? तो इदी गही दव उतारा मनो कालो, नीम भी मन्नू घोख नना। तो इदी गही दव उतारा मनो कालो नम्है B, दिन रात काम करो। अन्नेम 25 एरदत, अक्कुन नीन एन्देर नन्दय। इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, इबड़ा एकदा हूँ गलत मल्ला मन्ना चाहिए, एकदा हूँ मलदव मल मन्ना चाहिए, होरमर गही एकदम दव मन्ना चाहिए। तो 25 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, अक्कुन नीन एन्देर नन्दय। तो इदी गही दव उतारा मनो कालो नम्है A, अभी तुम क्या करते हो। अन्नेम मुन्द एरदत नाम, हिन्द अयंग राजी गही राजधानी दिल्ली तली। तो इदिन नाम हिन्दी नू एन्देर बओत? ऑप्शन एरा लेवा। तो इदी गही नाम हिन्दी बओत, इदी गही हिन्दी मनो C, Bharat देश की राजधानी दिल्ली है। अन्नेम 27 नंबर, झारखंड राजी गही राजधानी राँची तली। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही दव उतारा मनो कालो A, Jharkhand राज्य की राजधानी राँची है। अन्नेम मुन्द एरदत, निंग्है एन्देर नामे तली। इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो? तो इदी गही हिन्दी मनो कालो नम्है D, तुम्हारा क्या नाम है। अन्नेम 29 नंबर, पिस्ता मुक्का सस्ता कत्था। इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो? 29 नंबर गही। तो इदी गही हिन्दी मनो कालो, दव उतारा मनो कालो C, घर की मुर्गी दाल बराबर। एन अक्कुन जता घोखदन का अक्कुन जता हुरमिन दव मंजा होतन होरमा कुँड़ुख़र गही। मुन्द एरदत नाम। अक्कुन एरा नम्है इसन एन्दरा रई, हिन्दी ती कुँड़ुख़ नू तर्जुमा नना, यानी अब हिन्दी ती रई, अदिन कुँड़ुख़ नू अनुवाद नन्ना रई। तो इसन एरा 29 के बाद 30 नंबर एरा, समाज में बहिष्कृत व्यक्तियों को जाति में मिलाना। इदी ही नम्है कुँड़ुख़ नू एन्दरा मनो कालो, तो एन घोखदन का होरमा कुँड़ुख़र अख़आ लगनर होता, तो इदी ही नम्है कुँड़ुख़ नू मनो कालो A, ख़ोंड़हा ती ओथरका आलारिन ख़ोंड़हा नू मंखना। अन्नेम 31 नंबर, एक ही बात को बार बार बोलना। इदी ही कुँड़ुख़ एन्दरा मनो कालो, तो इदी ही कुँड़ुख़ मनो कालो A, ओन्टे कत्थन घड़ी घड़ी बाना। अन्नेम नाम मुन्द एरदत 32 नंबर, वह भूमि जिसमें कुछ भी पैदा नहीं होता है। इदिन कुँड़ुख़ नू एन्दरा बअदत? तो इदिन कुँड़ुख़ नू बओत, आ खल एकदा नू खेती पाती मल मनी। अन्नेम 33 नंबर, हम लोग झारखंड में रहते हैं। अब इदिन कुँड़ुख़ नू एन्दरा बओत, तो इदिन कुँड़ुख़ नू बओत, नाम झारखंड नू रअदत। तो इदिन एकदम सेब्बा मल्ला बुझुरना, कहे कि अक्कुन भी एन घोखदन का एका भइयर एका संगी बगर का कुँड़ुख़ कछनखरआ लगनर, अबड़र तो दव लेखा इदिन दव सही ननोर। पहें एका कुँड़ुख़ भइयर दिम, अबड़र कुँड़ुख़ कछनखरआ बलनर, अबड़र गे तिबड़त बड़ी ओत्था ओत्था लग्गो है मला। मुन्द एरदत नाम 34 नंबर, ओरोत कुके इर्री निप्पी की चोल्ला नू उक्की रई, तेंगा एन्दरा हिकी। तो ईद बई तुर्रा हिकी भइयोर, एन घोखदन का इदी ही उतारा नीम भी अख़दर होता, तो इदिन कमेंट नना की तेंगना रई, बई तुर्रा यानी बुझुवल हिकी। तो इदिन एक बार और बअदन चिदन, ओरोत कुके इर्री निप्पी की चोल्ला नू उक्की रई, तेंगा एन्दरा हिकी। तो ईद एन्दरा हिकी, इदिन कमेंट नना की निमा गे तेंगना रई। 35 नंबर, मैं पत्र लिख रहा हूँ। तो मैं पत्र लिख रहा हूँ, इदी ही कुँड़ुख़ एन्दरा मनो? तो इदी ही कुँड़ुख़ मनो कालो A, N अतख़ा टूड़ा लगदन। है मला, मुन्द एरदत नाम 36 नंबर एरदत, सरहुल झारखंड के राजकीय त्योहार है। इदिन कुँड़ुख़ नू एकासे बओत? तो इदिन बओत B number, इदी ही दव उतारा मनो कालो, खद्दी झारखंड गही राजी परब तली। अन्नेम 37 नंबर, कुँड़ुख़ भाषा द्रविड़ भाषा परिवार के अंतर्गत आती है। तो इदिन नाम हिन्दी नू, यानी कुँड़ुख़ नू एकासे बओत? एरा लो ऑप्शन, ऑप्शन एक बार एन बचदन चिदन, कुँड़ुख़ कत्था द्रविड़ भाखा परिवार नू बरई, B, कुँड़ुख़ कत्था तली, C, कुँड़ुख़ आर्य भाखा परिवार नू बरई, और D, कुँड़ुख़ आर्य भाखा नू मल बरई। तो 37 नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, तो 37 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो A, कुँड़ुख़ कत्था द्रविड़ भाखा परिवार नू बरई। अन्नेम नाम मुन्द एरदत, अब इसन एरा नम्है एन्देर ती मेंजकी रई, कत्थाइन ती मेंजकी रई, कत्थाइन यानी व्याकरण ती मेन्ता मेंजकी रई। 38 नंबर, परिया गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। तो परिया गही एवंदा डाँड़ा मनी, परिया यानी काल, काल गही एवंदा डाँड़ा मनी, तो मूंद गो डाँड़ा मनी परिया गही। एन ख़ोख़ा ता वीडियो नू भी परिया बाचकन चिचका रअदन, आ वीडियो नू काला केरके लो कनिकिन पुना रअदर होले। 39 नंबर एरदत नाम, केरका परिया गही एवंदा छाँव मनी तेंगा। तो केरका परिया गही एवंदा छाँव मनी? नीम भी मन्नो घोखना। तो केरका परिया गही नाक गोटंग छाँव मनी, डाँड़ा मनी, नाक यानी चार गो डाँड़ा मनी। अन्नेम बरना परिया गही नम्है एवंदा डाँड़ा मनी? इसन एरा बरना परिया एवंदा बरन गही मनी। तो बरना परिया एवंदा बरन गही मनी? तो इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो C, मूंद बरन गही मनी, तीन गो मनी है मला। और इदिन याद होना रई, कंफ्यूजन मल्ला मन्ना, बरना परिया यानी ईद नम्है मूंद बरन गही मनी, यानी तीन प्रकार गही मनी। अन्नेम 41 नंबर, खद्दस चीखनुम रअदस, एका परिया तली तेंगा। तो खद्दस चीखनुम रअदस एका परिया तली। एन बाचकन चिचका रअदन, प्लेलिस्ट कमआ के जेएसएससी सीजीएल वाला प्लेलिस्ट नू डलचका रअदन, अदिन एरके लेके एक बार। तो 41 नंबर रई नम्है मेन्ता, ख़द्दस चीखनुम रअदस एका परिया तली तेंगा। तो 41 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदिक दौ उतारा मनो कालो D, नन्ते मन्ते रअना परिया। अन्नेम 42 नंबर एरदत, आर एड़पा कमआ लगियर तेंगा एका परिया तली। तो 42 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 42 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो C, नन्नुम केरका परिया। अन्नेम नाम मुन्द एरदत, 43 नंबर एरा, रअना परिया गही नमूद तेंगा। तो रअना परिया गही नमूद, इबड़म से एकदा देखे ओन्टा रअना परिया गही नमूद प्रकार। तो 43 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो D, नीन बचदय। इबड़ा नू कंफ्यूज मल्ला मन्ना भइयोर, इबड़ा एकदम कंठस्थ और दौ कुना अख़ना ले होना रई। अन्नेम 44 नंबर एरदत, केरका परिया गही नमूद तेंगा। तो केरका परिया गही नमूद एन्दरा मनो? तो केरका परिया गही नमूद मनो कालो, A number उतारा मनो कालो, एन मंडी ओंडकन रअदन, रहचकन। अब अन्नेम नाम मुन्द एरा, अब इसन एरा एन्दरा बचकी रई, किय्या चिच्चका बकपुन शुद्ध नना। अब जे इसन मइय्याँ रई आद, हनी इसन रई आद, एरा रई। आद गलत टूड़का रई 45 नंबर नू और किय्या अबड़ा चार गो ऑप्शन नू सही नन्ना रई। तो मेरखा नू बीनको नली। तो इदिन दौ ननोन होले इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदिक दौ उतारा मनो कालो A, मेरखा नू बीनको बिल्ची, आद नली मा, आद एन्दरनी बिल्ची। अन्नेम 46 नंबर एरदत नाम, एन मंडी मोखोन। एन मंडी मोखोन। तो इदिन सही नन्ने होले इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदिक दौ उतारा मनो कालो, एन मंडी मोखोन, तो एन मंडी ओनोन मनो कालो दौ उतारा। अन्नेम 47 नंबर, अयंग बरआ लगदस। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदिक दौ उतारा मनो कालो B, अयंग बरआ लगी। अन्नेम 48 नंबर, एन साड़ी अत्तकन। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो एन साड़ी कूरकन, साड़िया मल अत्तनर, साड़िया कूरनर। अन्नेम नाम मुन्द एरदत, पुंडरी पूंप टोंका नू पुइंदई। तो इसन ईद गलत टूड़का रई, इदिक दौ एन्दरा मनो कालो, तो पुंडरी पूंप टोंका नू पुइंदई। मुन्द नू तो पुंडरी पूंप मने एन्दरा मने हेलरकी रई, तो पुंडरी पूंप मने कमल फूल। और इसन टोंका नू पुइंदई, तो ई टोंका नू मल पुइंदई। तो इदिक दौ उतारा मनो कालो, पुंडरी पूंप अम्म नू पुइंदई। तो कमल फूल एकसन हनी पुइंदई, तो अम्म नू। अन्नेम 50 नंबर एरदत, एंगा कीड़ा लग्गा लगी। एंगा कीड़ा लग्गा लगी। तो इदिन दौ ननोन होले इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 50 नंबर गही दौ उतारा मनो कालो A, एंगा कीड़ा लग्गा लगी। है मला, अन्नेम नाम मुन्द एरदत, 51 नंबर मेन्ता एरा, नीन पेंट कूरा लगदय। नीन पेंट कूरा लगदय। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदिन दौ उतारा मनो कालो B, नीन पेंट अत्ता लगदय। पेंट यानी पैंट आलर हनी कूरनर मा अबड़र अत्तनर। 42 नंबर एरदत, अब इसन एरा संगी बक तेंगना रई, है मला, एरना बक गही संगी बक कमआ। तो एरना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? नीम भी मन्नु घोखना, तो एरना बक गही नम्है संगी बक मनो कालो A, खोजना। अन्नेम नाम मुन्द एरदत, एगना बक गही संगी बक कमआ। तो एगना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? 53 नंबर, तो एगना बक गही संगी बक मनो कालो ओथरना, B उतारा मनो कालो। अन्नेम 54 नंबर, कट्टू बक गही संगी बक कमआ। तो कट्टू बक गही संगे बक एन्दरा मनो कालो? तो 54 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो नीम घोखना। तो 54 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो C, तवा। कट्टू तवा एन्ने बअदत नाम। 45, यानी 55 नंबर एरा, कितना बक गही संगी बक टूड़ा। तो कितना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? तो कितना बक गही संगी बक नम्है मनो कालो D, इद एन्दरा मनो कालो पोचना। अन्नेम नाम मुन्द एरदत, किरना बक गही संगी बक तेंगा। तो किरना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? तो किरना बक गही संगी बक मनो कालो बिड़दना, C। अन्नेम 57 नंबर एरदत, कुक्को बक गही संगी बक टूड़ा। तो कुक्को बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, कुकोय। अन्नेम 58 नंबर, कुद्दना बक गही संगी बक कमआ। तो कुद्दना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो? तो कुद्दना बक गही संगी बक मनो कालो नुम्मना, D इदी गही दौ उतारा मनो कालो। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। 59 नंबर मेन्ता एरदत, मुक मेद गही नमुद तेंगा। मुक मेद यानी स्त्रीलिंग गही नमुद, इबड़ा में से स्त्रीलिंग एकदा थकी, अदिन तेंगना रई। तो 59 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो A, आली। अन्नेम 60 नंबर, मेत मेद गही नमुद तेंगा। मेत मेद गही नमुद, मेत मेद यानी पुलिंग, पुलिंग गही नमुद इबड़ा में से एकदा थकी। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, आलस। अन्नेम 61 नंबर, मेद एव गोटंग मनी। मेद यानी लिंग, लिंग एवंदा प्रकार गही मनी। तो नम्है कुँड़ुख़ नू लिंग तीन प्रकार गही मनी, मूंद प्रकार गही मनी, है मला। अन्नेम 62 नंबर, मंगरा बक गही मुक बक कमआ। तो मंगरा बक गही स्त्रीलिंग एन्दरा मनो कालो? तो मंगरा बक गही स्त्रीलिंग मनो कालो नम्है D, Mangri. अन्नेम नाम मुन्द एरदत, ओय एका मेद हिके तेंगा। तो ओय एका मेद हिके, तो ओय आलो मेद हिके। अन्नेम 64 नंबर, बेरखा एन्देर मेद तली तेंगा। तो बेरखा एन्देर मेद तली, तो बेरखा भी नम्है आलो मेद तली, D उतारा मनो कालो। अन्नेम 65 नंबर, पोक्ता बक गही बिड़दो बक कमआ। अब इसन एरा बिड़दो बक कमना रई संगी बगर, तो पोक्ता बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो पोक्ता बक गही बिड़दो बक मनो कालो ओलपो, है मला। अन्नेम 66 नंबर एरदत, पिसना बक गही बिड़दो बक कमआ। तो पिसना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, इतंगाली। एन पिसना इतंगाली इदी गही माने भी बढ़िया से तिखड़ा के तिंगका रअदन। और 67 नंबर एरदत, पिटना बक गही बिड़दो बक कमआ। तो पिटना बक गही बिड़दो बक नम्है एन्दरा मनो कालो? तो इदी गही बिड़दो बक मनो कालो B, पोसना। तो अक्कुन नाम 67 नंबर तक मेन्ता एरकदत भइयर। एन घोखदन का होरमा भइयर गे इबड़ा मेन्ता होरमी दव लग्गा लगी होते, होरमी सेब्बा लग्गा लगी होते। एन्देरगे का इबड़ा ता अक्का सेब्बा सेब्बा रई, नीम बचदर एका भइयर एंग्है गने गा ओरे ता बचचकर रअनर अबड़न गे नखदन अबड़र गे अक्का सेब्बा लग्गा लगी होते। एका भइयर पुनर रअनर अबड़र गे तनी सुन ओत्था लग्गा सकी, पहें अबड़र भी एरते रओर वीडियो होले अबड़र गे दव लग्गा हेरो और अबड़र गे भी सेब्बा लग्गा हेरो। गुचा नाम और मुन्द मेन्ता एरदत। 68 नंबर नम्है रई, पइयाँ बक गही बिड़दो बक तेंगा। तो पइयाँ बक गही बिड़दो बक नम्है एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो D, औखना। अन्नेम 69 नंबर, निदगना बग्गे ही बिड़दो बक तेंगा। तो निदगना बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? नीम भी मन्नु घोखना। तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, खोरना। अन्नेम 70 नंबर एरदत, नेला बग्गे ही बिड़दो बक कमआ। तो नेला बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो नेला बग्गे ही बिड़दो बक नम्है मनो कालो A, Chero. अन्नेम 71 नंबर नाम एरदत, नेना बग्गे ही बिड़दो बक कमआ। तो नेना बग्गे ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, चीना। अन्नेम अब इसन एरा मुन्द इसन एन्दरा बाचकी रई, कुँड़ुख़ ती हिन्दी नू तर्जुमा नना। फिर नाम एरदत गुचा कुँड़ुख़ ती हिन्दी नू नन्दत, है मला। लुरकुड़िया काना बेड़ा मना लगी। इदिन नाम हिन्दी नू एकासे बओत? ऑप्शन एरा, समय हो गया, विद्यालय जाने का समय हो रहा है, C, नहीं हुआ, नहीं जाएंगे। तो 72 नंबर नम्है हनी मेन्ता एन्दरा रई, लुरकुड़िया काना बेड़ा मना लगी। इदिन नाम हिन्दी नू एन्दर बओत, तो विद्यालय जाने का समय हो रहा है। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B। अन्नेम नाम मुन्द एरदत, पुतबीरी टूड़ना बचना चाही। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, शाम को पढ़ाई लिखाई करना चाहिए। अन्नेम 74 नंबर, बेड़ा सिरे हुरमी नलख नना। तो बेड़ा सिरे हुरमी नलख नना, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही दौ उतारा निमा गे कमेंट नना की चिअना रई। अकय दौ मेन्ता रई और एन घोखदन का होरमा कुँड़ुख़ भइयर, होरमा कुँड़ुख़ संगी बगर अख़ा लगनर होता। मुन्द एरदत नाम। अक्कु गुचा खुर्ती ओना। 75 नंबर रई, अक्कु गुचा खुर्ती ओना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, अब चलो रात का भोजन करने। अन्नेम 76 नंबर, केरका तिम अख़तारओ। इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो? ऑप्शन एरा होआ। तो इदी गही हिन्दी मनो कालो D, दौ उतारा, जाने के बाद ही पता चलेगा। अन्नेम 77 नंबर एरदत, मुड़मा जतरा एका गे लग्गी। तो इदी गही हिन्दी एन्दरा मनो कालो? तो इदी गही हिन्दी मनो कालो, मुड़मा मेला कब लगता है? एरा भइयो, इसन सन्नी कुना कत्था तेंगदन चिदन का नम्है जे कुँड़ुख़ मेन्ता रअत रई, अइय्या एन्ने लेखा भी मेन्ता नम्है चेल बरई। या तो हिन्दी टूड़का रओ, अदिन कुँड़ुख़ नू नन्ना रओ, या कुँड़ुख़ टूड़का रओ, अदिन हिन्दी नू नन्ना रओ, है मला? इसीलिए एन्दरन भी एन्नेम सेब्बा मल बुझुरना रई, उर्मिन एकदम दौ कुना बचना रई। मुन्द एरदत 78 नंबर, मुड़मा जतरा कुँड़ुख़र गही चिन्हा तली। इदिन नाम हिन्दी नू एन्दर बओत, तो हिन्दी नू बओत, मुड़मा मेला उराँव की पहचान है। अन्नेम अब इसन एरा नाम मुन्द नू एरा हेलरकदत, हिन्दी ती कुँड़ुख़ नू तर्जुमा नना। अब इसन एरा नाम कुँड़ुख़ ती हिन्दी नू नना लगदत, अब हिन्दी ती कुँड़ुख़ नू नन्ना रई। तो गुचा एरदत नाम, इदिन भी नन्दत चिदत। 79 नंबर एरा, जंगल में हिरन विचरण करता है। अब एन्ने लेखा मेन्ता रओ होले एरा तनी सुना तेंगा गे ओत्था लग्गो कालो। विचरण मने एन्दरा मना लगी आद नमा गे पता मल रओ होले नम्है एन्दरा मनो कालो, मेन्ता गड़बड़ मनो कालो। तो ई विचरण मने टहलता है या घूमता है, एन्ने बाचा। घूमता है ज्यादातर बाचा। तो जंगल में हिरन विचरण करता है, इदी ही नम्है कुँड़ुख़ एन्दरा मनो कालो, तो टोड़ंग नू माँ कुद्दी। दौ उतारा। अन्नेम 80 नंबर एरा, फुटकल पेड़ में पत्ता निकल रहा है। इदी ही कुँड़ुख़ एन्दरा मनो? तो इदी ही कुँड़ुख़ मनो कालो नम्है A, फुटगल खोरा लगी। अन्नेम मुन्द एरदत नाम। अब लास्ट दिम बचरकी रई भइयोर, 81 नंबर, सरसों फूल को मत तोड़ो। तो सरसों फूल को मत तोड़ो। इदी ही कुँड़ुख़ एन्दरा मनो कालो? तो इदी ही कुँड़ुख़ मनो कालो B, money पूपन अम्बा तोक्खा। अन्नेम 82 नंबर, उसका बाल सफेद है। इदी ही कुँड़ुख़ एन्दरा मनो कालो? तो आस गही चुट्टी पुंडकी रई। C number इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो। अन्नेम मुन्द एरदत नाम 83 नंबर, हवा से डाली टूट गया। इदी ही कुँड़ुख़ एन्दरा मनो? तो इदी ही कुँड़ुख़ एन्दरा मनो, कमेंट नना की इदिन निमा गे तेंगना रई। अन्नेम 84 नंबर, दिन में आकाश नीला दिखता है। दिन में आकाश नीला दिखता है। इदी ही नम्है कुँड़ुख़ एन्दरा मनो? तो इदी ही कुँड़ुख़ मनो कालो A, Ulla बेरी मेर्ख़ा लील खोरा एथरई। अन्नेम 85 नंबर एरा और लास्ट, आकाश में तारे चमकते हैं। तो इदी ही नम्है एन्दरा मनो कालो दौ उतारा? तो इदी भी दौ उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई। और नाम अक्कुन 60 गो मेन्ता ईरकत और मुंजका चिकत। तो निम्है एवंदा दौ मंजा अदिन कमेंट नना की तेंगके भइयोर संगी बगर, एंगा मेहनत नना गे लग्गी और नीम इदी उतारा चिदर होले एंगा और अकय दौ लग्गी, है मला। तो एन जे मेन्दन अदिन कमेंट नना की तेंगा और एंग्है करे एन्दराम भी और सन्नी कोहाँ अगर निमा गे बुझारी कि हाँ एन्ने नंजका ते और दौ मनो तो कमेंट नना के नीम अपना अपना राय भी तेंगा, है मला। और लाइक नना चा, सब्सक्राइब नना चा और भी संगी बगर गुसन शेयर नना चा। अगर नाम इदी नू 1000 सब्सक्राइबर अंड़सोत कालोत मला, होले लाइव बचोत होले और अकय दौ लग्गो। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दौ माखा वीडियो एरा गे धइन बखदन। अब नम्है पैरी 5 बजे भेंट मनो पुना वीडियो नू। तब तक के लिए होरमारिन दौ माखा अरा वीडियो एरा गे धइन बखदन।